अरे किस काम में जुटड़ी सै? ओड़ा कति ध्यान नहीं, थोड़ा बहुत ध्यान उड़े भी दे ले। के बात, चश्मा लाए पीछे भी नहीं दिखदा के? गेम खेलूं थी। के बात है, करंट लग गया? लग गया था करंट। बास ले, बास आवे तेरे में धड़ी पक्की। अरे, मेरे में करंट तो बतेरा था, सारी हाण फेस टू फेस रहा करता, पर तने छोड़या भी हो। अरे रही बात बांस की, बांस तो तेरे में आवे सै, मैं तो इब नहा के आया सूं। मने घर क्यां तै कही थी के पहलवान टोया, घर के न्यू बोले, बेटी खवा पिया के और पहलवान कर दिए। उनने के बेरा अक यो तो खाए पिए का तोड़ा और सै। बखा रहण दे, क्यों बकवाद मारे सै? तेरा यू कुआ बढ़ेगा, जिबे तो होरा का नंबर आओगा। तने तो खा के ही खोना सै, के फायदा खुआए का? अर खाण तै याद आया, मेरा गुलाब जामुन खाण का जी करे था, ल्या दिए। देख की ढाल चटोरी होरी, हैं? खा खा के कती गुलाब जामुन बणगी होरी सै तू। तू मेरे खाण पीण ने देख के मत जळा कर, जिबे तो बाड़ा होता वैसे। अर बावले, तू भी खाया कर अर मन्ने भी गेला खुआया कर, तू भी राजी अर मैं भी राजी। चिटैनी, तने मैं कितना भी राजी कर ल्यूं, पर तने करना महाभारत का युद्ध है। के हो गया? कुछ ना, उल्टी सी पड़े है। मने तेरे तै हजार बै कह ली, मखा कम खा खड़े, पर मन्ने कदे इतने कुआ बढ़ के ऊपर ते ही नहीं आला ना, इतने तो मानना ही कोन्या। बावले, तड़क्या की ने चाह के सिवा किम्मे नहीं खा पी लिया है। अर मेरा तड़के का काचा काचा सा जी हो रहा है। अर तू समझ्या कर, के बेरा तने बाबू बणन की खुशखबरी दे दूं। अरे चिटैनी, अच्छी खुशखबरी दी तन तो मेरे ते। जय लक्ष्मी माता। वाह चिटैनी, तने तड़की तड़क मेरे ते बहुत बढ़िया खबर सुनाई। इब तेरी खातर गुलाब जामुन नी, काजू कतली ल्याऊंगा। लाला जी, देख लिए, मीठे की गेल है ने, कुछ चटपटा भी ले आइए, मेरा खाण ने घणा ही जी कर रहा सै। अच्छा तो चिटैनी, फिर मैं थारे घर क्यां ने कह दूं, फिर ये की तैयारी कर लेंगे। हैं? तू आराम से बैठ जा, तू आराम से। अर मैं ही पाया। रुक लाला जी, तू ना कहिए, मैं अपने आप बता दूंगी। हे भगवान, यो किसा आदमी सै? सारी हाणा गाड़ी का कटड़ा बांधे राखे सै। सुना सै के? अक सारी हाणे स्कूल में लागी रहेगी। फेर लालियां कुण सै? तू ए सै, लागे सै मेरी सारी उम्र इन कूणा में कट जाएगी। फिर इस घर ने गोल बनवा दूं, ना तो रहेगी कूण, अर ना तने किते लागना पड़ेगा। तू मेरे घणे स्वाद ना लेवे। के काम था? मने और भी काम है। अरे काम कोनी आया, मैं तो बात बताण आया सूं। फेर बता अर जा। आज भाई मने मिठाई की दुकान पे मिल्या था, नू बोला तू चाचा बनण आला सै और भाभी खातर गुलाब जामुन भेजी सै। गुलाब जामुन भेजे सै? देख, तेरे ते तो पतीसा भी ना बुझा और उस छोटे हाथी खातर गुलाब जामुन भेजे सै। उसकी जीभ तो पहले चटोरी थी अर इब तो डटण में ना आवे। अरे इसे बात के मारे तो न्यारे होए थे। साबता कुणबा एक कान्या अर वा एकली एक कान्या। खाण पीण में सब पै भारी पड़े सै। इसे बात का तो साका सै अक तेरा भाई इस उम्र में भी रेस जीत गया अर तू। अरे तू डरै मत न्या, आज जे तेरे डबल कर दूंगा। और यो फिजिकल तने मैं पाड़ के दिखाऊंगा। रहण दे, चार डंगा में तो तेरी सांस फूल जाए, पाड़ेगा रेस, तेरी गोड्डा की डबरी लिकड़ के पड़ जाएंगी। अरे फिर मैं के करूं? उसका काम तो सारा दिन बैठे बैठे का सै, मन्ने तो बाहर खुबात करनी पड़ा सै। अर फिर रही खुई कसर, घर आके मेहनत करूं, थकू तो गाए। जै नुए बाहर ते टूट का आवेगा, तो मिठाई भी कोई और ए खावेगी, अर तू नुए बाट देखिए। अरे तू घणी टेंशन ना ले, अपने तो जुड़वा होंगे, अर वो भी के याद रखेगा। जै तू किसे दिन का होता ना, तो आज तेरा भाई म्हारी बूझ करता। ले रहा दो दो के ख्वाब, एक तो कर ले। अरे बावली, तू डरै ना, मेहनत रंग ल्यावेगी अर सबर का फल मीठा होया करे। अरे साका तो इसे बात का सै, वा तेरे भाई की रेल बनाए रखेगी अर म्हारी हांसी उड़ावेगी। तू ठीक कह सै स्याणी, भाई भी कोई ढाल डिमांड पूरी करेगा, जुकर ब्याह में फूफा की करया करें। मैं इस बात का भी फायदा ठाणा जाणू सूं, तू उरे ना। दिन में? ओ लिच्चड़, कान में किमे बात बताऊं सूं, दिन में उरे ना। अरे वाह, इसी बात तो तू ए सोच सके सै। पर देख लिए, कदे नू कहवै सारी हाण भाभी धोरै बैठा रह सै। काम खातर जाया कर, मैं के तने कुणसा नाटू सूं? तू तै उसने सारी हाण गोदी में बिठाण की सोचे जा सै। रै ओ पागल, ओड भारी राछ मन्ने गोदी में बिठा के मरना सै के? अरे गोदी में बिठा ने देखे तू रही पतली सी सुथरी सी। रहण दे, इब तू पाणी ताता करण लाग गया अपणी दाल गलाण खातर। ए मेरी बेटी, कती पूरी तेज सै। अर चाल इब तू अपणा खून आला काम निमटा ले, चालेंगे फिर। ठीक सै, तू तैयार रहिए, मैं यो आई। अरे मैं तो तैयार ही रहूं सूं, तू भी तैयार कोना रंदी। घणी बकवास ना मारे, जाके अपणा काम कर ले, अर मैं यो आई। बोले जाके सारी हाण। अरे ओ कड़म खाओ के, कुछ बोहनी बट्टा भी करया सै, अक बैठा बैठा माखी मार रह्या सै तू? आए थे लाला जी दो तीन। आए थे दो तीन। अरे रामू, अब तो सिटाणी का कच्चा कच्चा जी कर रह्या सै। लाला जी, मन्ने लागे है सिटाणी का गैस बन गई, चाहे तो इनो दे दियो अर चाहे हींग खुआ दियो। अरे ओ उल्लू के पट्ठे, वा माँ बनण आली सै, अर मैं बापू। अच्छा? न्यू कुकर? क्यूकर के? जुकर तू होया, न्यूए सिटाणी को होगा। अरे थारे घरक्यां ने के नई तकनीक अपनाई थी? ओहो लाला जी, आप मेरी बात नहीं समझे। आपने अचानक इतनी बड़ी खुशखबरी सुना दी, इसका मतलब ज्यादा कहूं था। अरे बेटा रामू, ये बात अचानक तो होया करै, सारे गांव में मुनादी ना करया करै। अर सुन, ले 50 रुपये, सारे दुकानदारां तै बर्फी खुआ दे। लाला जी, के कही, बर्फी खुआ दूं, और वो भी 50 रुपया की? सारे दुकानदारां तै? खुआणी सै, सुंघाणी सै? अरे के हो गया? कम रह जा तो अपने धोरे तै 10-20 और डला लिए। इतने माड़े मन का भी ना सूं मैं, तेरे दे दूंगा। लाला जी, रहण दो, क्यों खर्चा करो सो? और इतने रुपया की बर्फी सारे गांव पे खाई ना जा। अरे भाई, एक आधी बै इतना खर्चा हो जाना चाहिए। अरे कम से कम लोग मन्ने याद तो रखेंगे। लाला जी, क्यों तेरी शर्म भाज रही सै? अपनी तो बेइज्जती करावेगा और गेल मेरी भी। अरे इसमें बेइज्जती क्या होती? आज तो मैं लोगां ने बर्फी खुआऊं सूं। लाला जी, जै मैं दुकान पर 50 रुपया की बर्फी लेण चल्या गया तो दुकानदार धक्के मारेगा। बर्फी 500 रुपये किलो है, 50 की दो ही आऊंगी। और किस किस के मुंह लाओगे? अरे ओ कंचनी के, तू न्यू कर, मेरा 50 का उल्टा दे। हैं? लोगां के बर्फी हजम ना हो, मीठा मुंह तो करवाणा सै। तू न्यू करिए, जो भी गाहक दुकान पै आवै ना, एक चीनी का गल्ला दे दिए। लाला जी, कंजूसी की भी हद होया करे, तू तो इस ढाल कर रहा है, जणु बालक तेरा नी, पड़ोसिया का हो। तेरी सुसड़ी के, तेरी तै कती शर्म भाजड़ी सै, हैं? अर तेरी तो चीनी भी कैंसिल। खबरदार, जो मुंह मीठा कर लिया तो जान तै मार दूं, बता। लाला जी, मैं तो मजाक करूं था, और आप तो बुरा मान गए। इसे मौके पे तो है ना, दिल खोल के खर्चा करना चाहिए। ये मौके रोज रोज ना आंते। अड़े कड़न तो लाग रहा, और कुकड़ कड़ूं। अड़े थोड़ी हाण पहलम तो रसगुल्ले भेजे थे। अरे चूड़ चूड़ा मंगाण की कहती, फोन आता आला में। कोई बात ना लाला जी, नू बताओ आप के भेजणा सै, अर मैं यू गया। अरे दो बड़ा ले जिए, बेरा ना के कड़ कमानेगी। खामखा लाग रही इतना खर्चा करवाणे। इसा के फूल कुंवार जामेगी? के बात भाभी, तन्नै हम दिखदे खाट के नीचे के लको दिया? कुछ ना देवर, खाली डिब्बा सै। और के लकाऊं थी? तेरे भाई ने बस 1 किलो रसगुल्ले भेजे थे। थम लेट हो गए, ना तो एक एक थारे बांडे भी आ जावर। 1 किलो में तै एक आधा म्हारे भी बांडे आ जाता। ए, माड़ा मन क्यों करे सै? सांझ नै जलेबी मंगवा राखी सै, एक एक फालतू खा लियो। भाभी, एक बात तो सै, मेरा भाई बेशक माड़ा हो गया हो, पर तू खुआ खुआ कती गोल मटोल सी बना दी। पर ध्यान राखिए, कदे उठदे बैठदे ना झोटे लागै। आहो, तू मेरी उठण बैठण की चिंता छोड़, मैं तो बथेरी तेज सूं। अर तू इस पर ध्यान दे, कती सुखा दी, किमे खाण नै भी दे दिया कर। अरे भाभी, द्यूं तो बतेरा सूं, पर बेमन तै लेवै सै, फिर दिया अर ना दिया बराबर सै। ओ, दे के झोली भरण आले, जै तेरी सारी बता दी ना, तो अपनी माँ के कहता हांडेगा कि लोगां आगे मेरी बेइज्जती करती हांडे है। ना ए, न्यू कह दे बिसरावै सै, तेरे आण तै पहले खूब दे के जाया करता। अच्छा, तो यो तेरा ही खाली करया होड़ सै, मेरे नाम पे तो इसकी झोली पाटी रह सै। भाभी देख ले, इसके ये ताने खत्म होण में नहीं आंदे। अरे मैं नू बता, काम पे जाऊं अक इसनै खुआऊं, इसका जो जी करे वो खाओ। आए, तू राजी रखेगी तो यो भी राजी रहेगा, ना तो घर में आओगा, बेबे सा मुंह बनाओगा और सो जागा। तू भी दुखी और यो भी दुखी। अरे भाभी, मेरी तो समझ में नू ना आती, अक इसनै खुश कुकर राखूं। इब तू बालक रह रहा सै के, वो भी मैं बताऊंगी। यो तो इन तै भी गया गुजरा सै। अरे के बात है, हम भी खुशी मनाण आ रहे सो के? अरे तू के ले आया? कुछ ना देवर, मेरा चरचरा खाण का जी कर रहा था, तेरे भाई पे ब्रेड पकोड़े मंगाए थे। जै थम थोड़ी देर पहले आ जाते तो एक एक थारा भी मंगा देती। आए बेबे, फिर के हो गया? इसमें तो थोड़ा थोड़ा म्हारे बांडे भी आ जाएगा। ए, ये थोड़े रह जांगे, ना तो थारा पेट भरै अर ना मेरा। कोई बात ना स्टैनी, डरे क्यों है? और ले आऊंगा। फिर एक काम करिए, यो ब्रेड तो लेण जावेगा, 1 किलो रसगुल्ले और ले आइए। लाला जी तो शाम नै वारी आओगे, सांझ ती का काम तो चल ले जाओगा। आए बेबे, या फरमाइश तेरी है के इस बालक की? ए बेबे, खाऊंगी तो लागेगा, ना ते अपने बाबू की तरियां पहलवान पैदा हो गया ने, मुश्किल हो जाओगी। ना भाभी, ठीक सै, इसके सारे खींचे जा मीटर। सेठानी, तू डरिए ना, एक बार मुंह तै कह दे जा, जो तू कहेगी वो ही ले आऊंगा। अरे इब तो ये दो दो खाणिए हो गए। अरे ओ, जाके तू अपनी दुकान संभाल ले, और हमारा भाई अकेला होगा। अरे तू जा ना, और हमारा भाई दुकान पर अकेला होगा। अरे जा सूं, तेरे में क्यों धुआं उठ रहा है? जा, बहू ना होती ना, तो इससे गोदी में बैठा पाओ। जा, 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 जा। जा, जा, जा। अरे भाभी, हम भी चलना सै, सांझ नै आ जाएंगे। ना, तू नू कर, अड़े बैठा रह, मैं चाली। अरे सुन, सुन। चोखा चले गए, ना तो बांडा करना पड़ जाता। थोड़ी सी खा लूं, कदे कोई और आ जा। खाण का सारा ही सामान खत्म हो गया। कती कसूती भूख लाग रही सै। बेरा नी कद सी आवेगा। अर वे दोनों छुड़न आ जाए आड़े। बेरा नी उन्हें के मुकार आवे है। सारी हाण नजर आड़े ही गड़ाई रहे हैं। चिट्टैनी, ज्यादा दुखी हो री। के बात, दर्द लाग रे के? हाँ, लाग रे सै, मिटेगा। म्हारा बकवाद, मन्ने भूख लाग री सै, कुछ खाण का ल्याया सै? ल्याया सूं चिट्टैनी, बड़ो भी तीन तीन आइटम है, हैं? जी भर के खा लिए। तेरा भी कति नहीं बढ़ता। मैं एक बार ही आया। हेलो, हाँ माँ नमस्ते। मैं ठीक सूं, तू बता, तू ठीक सै नै? हाँ माँ, कति काचे कट रहे हैं। जुकर तन्ने नू कही थी नै, अक बालक होण का नाटक कर लिए। मन्ने झूठा ढोंग रच दिया। हाँ ठीक सै माँ, मैं नुए पागल बनाए रहूंगी। ठीक सै। अरे, अरे ओ ढोंगणे, ओ पापणे, हैं, तन्ने शर्म नहीं आई? मेरी गेली यू षड्यंत्र करया तन्ने, एक शरीफ आदमी गेली इसा काम करया तन्ने, हैं? तू के खाट मानेगी, डायनासोर, हैं? के बात होगी भाई? अरे भाभी देख, मैं तेरे खातर पेठे की मिठाई ले आया सूं। इस पेठे खातर? अरे या पेठे की मिठाई, अरे या तो चीनी भी पाण की कोन्या। के बात, इतने ताते क्यों हो रहे हो? किमे बात होगी के? ए बोडिया, बात तो जब होगी जब इसका कुछ होगा, इसका ना था कुछ भी, पकौड़ा नहीं। भाई साहब, ये के कह रहे हो आप? अरे भाई, मैं सही कहूँ सूं। हैं, या बात सच्ची सै? अरे भाई, सच्ची सै, मैं कती झूठ नहीं बोलता। लाला जी, ये ल्यो गर्मा गर्म समोसे अर कचौरी, सेठानी खातर ले आया सूं। हाँ, तू उड़ै आ जा, तेरी एक कसर रह रही थी, परदेस के कुएं ना है। ये बात लाला जी, क्या हो गया? भाई, ये तो जो होना था हो लिया। हैं? न्यू क्यूकर? किन्ने भी न्याम है? अरे ओ उल्लू के पट्ठे, या बड़ूप पड़ रही थी खान की मारी। हाँ, इसका मतलब ना छोरा ना छोरी, बस रे माटी हो रही। लाला जी, आपकी गेल्या तो वा बन गई। खुआया प्याया पूरा साल और लास्ट में बेरा पट्या, भैंस तो थोथी लिकड़ गई। ओ, घणा भौंकण की जरूरत ना सै, इसा मारूंगी धड़ाक। मैं तो सिर्फ छोटा सा मजाक कर रही थी, वो भी खाण की मारी। ए री भाभी, इसे मजाक ना करया करदे, जो मेरे भाई का कुछ हो जाता तो? अब मैं होण आले का तो किमे होया नी, इसका क्या होगा था? ए, घणा जले पे नमक मत छिड़के, देख लिए, तेरे तो पहले ही होगा। भाई, पानी तै खूब देन लाग रहा सूं इस बंजर जमीन में, बेरा ना हरियाली कद आओगी। भाई, तू लाग्या रहो, मेहनत का फल जरूर मिलेगा एक दिन। अच्छा। फिर तू क्यों पाछे रह रहा सै? ला रहा शिक्षा देण, उस पर अमल भी कर ले। चल। भाभी, एक पन्नी मैं लेके जाऊं सूं, मेहनत करे पाछे भूख घणी लाग्या करे। और चल, मेहनत करांगे। थोड़ा चल ले। अरे तू भी चला जा ना, क्यां की बाट देख रहा सै? अकबिल यारा का सामान तुड़वा के जाओगा। लाला जी, एक बार फिर बैटिंग खेल के देख ल्यो, मन माने जीत भी जाओ। देख ले, देख ले, तेरा सुसरा जांदा जांदा भी के बात मार गया। लाला जी, वो ठीक कह गया सै, दूसरी पारी खेल के देख ले, के बेरा जीतते जा। ठीक सै था, आज तक जितना खर्चा होया ना, सारा लिख लिए, पीली आले दे के चले जाएंगे। लाला जी, तू मेहनत कर, पीली आले तो बेरा नी के दे जाएंगे। अच्छा, चल फिर भीतर, आज तो सामान भी बतेरा सै, और कुछ ना कुछ करे पाछे भूख ज्यादा लगेगी।